त कइसे बात करथस वो? मैं नइ जानंव, मोर बर आईफोन ले मतलब ले। चना मुर्रा, जेन तोला लेके धरा देंव, 1-1.5 लाख म आथे आईफोन, कहाँ पाहूँ एतका कन पइसा बता तो। तैं कहूँ ले ला, मोला आईफोन चाही मतलब चाही, अइसन मैं तोर घर म खुसर जहूँ। त कइसे घुसर जहूँ किथस बरपेली वो? ले अब रखत हंव मैं हा। हेलो, हेलो, ये दे फेर काट दिस। अरे कोने राधे भाई, अउ कोने तोर घर म घुसरहूँ कहत हे? अरे तैं नइ जानस, बुधारू के टूरी संग ए हा मया करथे, ओही टूरी ह एखर घर म घुसरहूँ कहत हे। अरे आईफोन मांगत हे यार, अगर ओला आईफोन लेके नइ देहूँ ना, त मोर घर म घुसर जहूँ कहत हे। अरे दे दे ना निपोर, फोने तो आय, नोहय सोना चांदी। जानथस कतेक म आथे आईफोन ह? अरे वो सब ला छोड़ा यार, पइसा कहाँ ले जुगाड़े जाय तेला बतावा तुमन। चला चोरी करथन। त पगला उगला गेस का बे, चोरी करके जेल अंदर जाना चाहत हस? त का करिन भाई, ले तहीं बता। अरे तोर पास तो जमीन हे, ओला बेच दे ना। अरे ते पागल उगल हो गेस का बे, मार खवाना चाहत हस मोर दाई ददा में? अरे ठीक तो कहत राधे भाई, आज नहीं तो कल वो जमीन ह तोर नाम म हो जाही। अरे हाँ, बात तो तैं ठीक कहत हस, फेर बेचंव काखर में मैं हा? गांव म अपन जमीन ल काखर जी बेचथे? सरपंच में बेचथे। त तहूँ बेच सरपंच में। लेवा जल्दी चला सरपंच में त। अरे तोला का जरूरत पड़ गे रे पैसा के? अरे काला बताओं सरपंच साहब, अम्मा के तबीयत ना जोरदार खराब हे, हॉस्पिटल में भर्ती हे, ओकरे सेती ना ये जमीन ला बेचे ल पड़त हे मोला। ये दे, हो गे दस्तखत पूरा तोर। अरे भात हेर तो अम्मा जल्दी हो, मोला अंते जाना हे। अरे हेरत हों रे टूरा, गोड़ हाथ तो ढंग से धो के आ रे, कतेक ला कर्री छा गे तोला। अरे धोवत हों तो, अउ कइसे धोहूँ? ते भात निकाल पहिली जा। अरे राधे, ये मैं एक जगह दस्तखत करे भुला गे बेटा। का हो गे सरपंच साहब, कामा दस्तखत करे बर भुला गे मोर बेटा हा? अरे तोर तो तबीयत खराब रहिस ना। मोर काबर तबीयत खराब होही सरपंच साहब, मैं तो बढ़िया हंव। तोर बेटा हा मोर जगह जमीन बेचे हे, ओही मा एक जगह दस्तखत करे भुला गे। मेरे दिल। टूरी अब फोन लागत, फोन, फोन। त ओला जमीन ला बेच के फोन देवाय हंव अम्मा। त टूरी छोड़बे धुन नइ छोड़े रे भड़ुआ। छोड़हूँ अम्मा, छोड़हूँ। अब पंखा ला बंद कर ना वो।